कैसे बा हो लगे आके खुले आम लेला दे बाधे रही तमाम लेला न टाइम वेस्ट करो टेस्ट अभी टट के हेगा अरे टट के हेगा तनी देखी जरा आवा तोरा आम के सवाद गोरी खट के बाकी होट के बा तोहरा आम के सवाद बड़ी खट के बा बाकी हट के बा तनी चिखा ना दो खेत खाना दानी बा बाप के बागानी बा ओहरे बागाने पे आम बा ले लो भर झोरा सस्ते ही दाम बा बात राइट बा एक बाइट में लोग के पता तो चलिए जाए तोहरा चीज के न कोनो जवाब बाटे जवाब बाटे हिसाब बाटे चलो तहरा खाती दू चार पैसा घट के बा अरे घट के बा हाँ तो दे दो चलो छोड़ दे छट के बा अरे छट के बा अरे तोरा आम के सवाद गोरी खट के बा बाकी होट के बा अच्छा आम के सवाद बड़ी खट के बा बाकी हट के बा कौन छुछू लागत रे बड़े बड़े साइज बा भावना न जायज बा सौदा बा पाकल न कांच बा अच्छा। वक्त कहता ने अभिनव साच बा अच्छा तो सुनो हाँ हो तोहरा लंगड़ा के तगड़ा सवाद बाटे धन्यवाद बाटे जिंदाबाद